नमस्कार, प्रणाम सबके। हम आपके छोट भाई सौरभ भारद्वाज फिर एगो वीडियो में थोड़ा सा गुनगुनाई। बस अगर अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, बस। और क्या चाहिए, अपन प्यार दें और क्या। हरी घोरी हमारा तती तुम खाइल मानबा, एह घोरी हमारा तती तुम खाइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, एह घोरी हमारा तती तुम खाइल मानबा, एह घोरी हमारा तती तुम खाइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा। होई लाल लाल आँख ना देखाई, जानी बोहरे बिछौना बिछाई, एमे दोष ना हमार कुछ बाटे, सब रउए हो कोइल कमाई, सब रउए हो कोइल कमाई। एह घोरी हमारा पढ़ेर खिसियाइल मानबा, एह घोरी हमारा पढ़ेर खिसियाइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, एह घोरी हमारा पति तुम खाइल मानबा, एह घोरी हमारा तती तुम खाइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा, राउर घरवा में आइल मानबा। थैंक यू। अगर वीडियो अच्छा लगा लोगे तो चैनल को सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे और एगो शेयर जरूर कर। लव यू।